देखावा तड़ू की देखो हम बिना चढ़िए के बानी कैमरा मैन पर ठीक बा होशियार बाटे ना कैमरा जूम कर ले बाटे कहूं जूम करे साला अंदर वाला लेकिन हाबड़ा पुल दिख जाए अंदर के घास भूस दिख जाए तब का बिल्कुल कहाँ बड़ा सरे तोर बहिन चोदो समरवा गौतमवा एगो खेसारी के तो एगो पवन सिंह के सार तोहनी के तो कहत ला भोजपुरी के जौन गायक बड़ा सन काफी अश्लील गाना गावत रसन लहंगा चोली पर। अब तहार बहिन चोदलो तोहन लोग के दिखाई नहीं के देत के भोजपुरी के जातना है न्यूज वाला बड़ा सन मीडिया वाला बड़ा सन का अश्लील न्यूज दिखाओ तरसन हाबड़ा ब्रिज घास भूस आई बहिन चोदो मीडिया वाला बड़ा सन कन्फ्यूज में डल बड़ा साफ साफ झाटो नहीं खस बताव। एगो तो मोदी जी कन्फ्यूज में डल रहा 15 लाख कह के एगो रुपया ना दे तहनी के नहीं बुझात रहे समारोह गौतमवा साला मीडिया वाला का अश्लील चीज दिखाओ तरसन तहनी के दोनों संग के गाड़ नू ले जाके गोल घर में मारी ताकि तहनी के गोल गोल वही में घूमत रहता फिलहाल गाइस हम बानी प्लांट में हम मिस्त्री है मजदूर है आई जा गुजरात में मजदूर बा मेहनत काफी ज्यादा करेला आतना ज्यादा मेहनत करेला के गदहा के देख ली बोरा ढोल तो गदहा के रुका दी ओकर बोरा खुद ढोवेला काफी ज्यादा मेहनत करेला महीना के 15,500 पगार मांगता 8 घंटा के आई जा और एकरा के ले जाई जा।